ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ. ಇವತ್ತು ಆಷಾಢ ಮಾಸದ 2ನೇ ಮತ್ತು ಕೊನೆಯ ಪ್ರದೋಷ. ಈ ದಿನ ನಾವು ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಸಿಗುವ ಅಭಿಲಾಷಾಷ್ಟಕ ಅನ್ನುವ ಶಿವದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿ ಹಾಗೂ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಸರ್ತಿ ಕೇಳಿದರೆ ಸಕಲ ಮನೋಅಭಿಲಾಷೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ. ದುಃಖಹರಣ ಅಂದರೆ ದುಃಖ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ. ನವಗ್ರಹ ದೋಷಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತವೆ. ಭಯ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಧನ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ. ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ. ಯಾರು ಯಾವಾಗಲೂ ಮುಕ್ತರಾಗಿರುವರು ಎಂದು ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ: ಯತೇಂದ್ರಿಯ ಮನೋಬುದ್ಧಿಃ ಮುನಿರ್ಮೋಕ್ಷಪರಾಯಣಃ ವಿಗತೇಚ್ಛಾಭಯ ಕ್ರೋಧೋ ಯಃ ಸದಾ ಮುಕ್ತ ಏವ ಸಃ. ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ: ನಿಗ್ರಹಿಸಿದ ಇಂದ್ರಿಯ ಮನಸ್ಸು ಬುದ್ಧಿಗಳುಳ್ಳವನು, ಇಚ್ಛೆ ಭಯ ಕ್ರೋಧಗಳಿಂದ ರಹಿತನು, ಮೋಕ್ಷಪರಾಯಣನು, ಮುನಿಯೂ ಆದವನೇ ಯಾವಾಗಲೂ ಮುಕ್ತನಾಗಿರುವನು ಎಂದು. ಭಕ್ತರೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಶಿವದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ. ಭಕ್ತರೇ, ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ 108 ಸರ್ತಿ ಕೇಳಿ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ. ಕರ್ತಾ ಹರ್ತಾ ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಶಂಭೋ ನಾನಾ ರೂಪೇಷು ಏಕರೂಪೋಪಿ ಅರೂಪಃ.
कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः
कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः
कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः कर्ता हर्ता त्वं हि सर्वस्य शम्भो नानारूपेषु एकरूपोऽपि अरूपः।